اسلام عليڪم ناظرين، هاٽ اشو پروگرام ۾ ڀليڪار. مان آهيان توهان جي ميزبان سبين ميمڻ. ناظرين، هاٽ اشو پروگرام ۾ ڳالهه ڪنداسين ملڪ ۾ سياسي سرگرمين ۽ اليڪشن ڪميشن جي اڄ جيڪو فيصلو آهي پي ٽي آء جي حوالي سان، ان حوالي سان. سڀ کان پهرين ڳالهه ڪنداسين اليڪشن ڪميشن جي اڄوڪي فيصلي جي حوالي سان. اليڪشن ڪميشن پاران اڄوڪو جيڪو فيصلو آيو آهي پي ٽي آء جي انٽرا پارٽي چونڊن جي حوالي سان، ان ۾ اليڪشن ڪميشن جو چوڻ آهي ته ويهن ڏينهن اندر پارٽي جون چونڊون ڪرايون وڃن، جيڪڏهن ويهن ڏينهن اندر ان فيصلي تي عمل نٿو ڪيو وڃي ته پوء پارٽي اليڪشن نه ڪرائڻ جي حوالي سان جيڪا سزا آهي اها چونڊ نشان جي لاء نااهل ٿي سگهي ٿي. ان حوالي سان پي ٽي آء جي وڪيل جو چوڻ آهي ته جيڪي چونڊون ٿيون اهي بلڪل آئين مطابق ٿيون، جڏهن ته اليڪشن ڪميشن جو چوڻ آهي ته جيڪو چونڊون ٿيون آهن اهي شفاف ناهن، ان ڪري ويهن ڏينهن اندر P T I intra party election يعني پارٽي جي اندر جيڪي چونڊون آهن اهي ڪرائي ۽ شفاف ڪرائي. ان حوالي سان به پروگرام ۾ ڳالهه ٻولهه ڪنداسين، جڏهن ته سياسي سرگرميون جيڪي آهن جنهن ۾ ملاقاتن جو سلسلو جاري آهي، جلسن جو سلسلو جاري آهي ۽ گڏوگڏ جوڙ توڙ جو سلسلو پڻ تيزي سان جاري آهي. ان سموري سياسي صورتحال تي ڳالهائڻ جي لاء اسان کي جنهن مهمان جوائن ڪيو آهي سينيئر صحافي ۽ تجزئي نگار شاهين قريشي صاحب مون سان گڏ آهن. شاهين صاحب ڪيا ڪهيي گا آج جب ڪي اليڪشن ڪميشن ڪي جو آج ڪي فيصلي ڪو هم ديکين گي جس ڪا نوٽس جو هي نوٽيفڪيشن 2 اگست ڪو جاري ڪيا گيا ٿا پھر اس فيصلي ڪو محفوظ ڪيا گيا اور آج يي فيصلا جو هي سامني آيا هي پي ٽي آئي ڪي انٽرا اليڪشنز ڪي حوالي سي. يي سارا ڪجھ ڊيو ٿا جي اس طرح جو ڪجھ هو رها هي اس پي مين ڪامينٽ ڪيا ڪرون ڪي مين تو نهين سمجهتا ڪي جس طرح سي پاڪستان مين جمهوريت ڪا ڪوئي مستقبل اس طرح سي ديکها جا سڪتا هي تو يي تو بڙي ايڪ ميري ذاتي راء مين ڪيونڪه مين ايڪ ڊيموڪريٽ هون مين تو اس طرح ڪي جو هي معاملات ڪو سپورٽ نهين ڪرتا چونڪه اس سي جو هي هماري يوٿ ڪي اندر جو هي مايوسي اور ڊسپونڊنسي جو هي وو بڙهي گي اور وو اور ڊائريڪشن ليس هونگي اور ميننگ ليس هونگي اور فرسٽريٽيڊ هونگي اصل ۾ انڪلوسو اور شموليت ڪرواني چاهيي ايڪ آپ ڪا اختلاف جن سي هي آپ سياسي عمل تو چلائيي نا چونڪه يي تو ايڪ بلاشبه ايڪ حقيقت هي ڪي اس ۾ اڇي خاصي ووٽ جو هين اور اڇي خاصي حمايت پاڪستانيون ڪي جو هي ان ڪو ڀي حاصل هي آپ ان ڪي نقطه نظر سي ان ڪي انداز سياست سي اور ان ڪي اپروچ سي اختلاف رکهني ڪا جمهوري حق رکتي هين ليڪن يي نهين هي ڪي آپ آوازون ڪو گم ڪر دين بند ڪر دين اس سي يي هوتا هي ڪي اس ڪي ڪڀي مثبت نتائج معاشري ڪي ليي نهين پيدا هوتي وو اپني جو هي سينس آف پارٽيسپيشن وو لوگ نهين جب فيل ڪرتي تو وو ڀٽڪي هوئي ذهن بن جاتي هين جو جن ڪا ڪسي ڀي جانب جو هي چلي جاني ڪا امڪان ميڪسيمم هو جاتا هي تو مين يي سمجهتا هون ڪي يي بهت ساري جو هين ماهرين ان چيزون ڪو اگزيمن ڪر چڪي هين ڪي جو جبر ليڪن شاهين صاحب پي ٽي آء ڪي انٽرا پارٽي انتخابات جو هوئي وو اليڪشن ڪميشن ڪا ڪهنا هي ڪي آئين ڪي تحت شفاف نهين هوئي آپ نهين ديکتي ڪيا آپ ڪو نهين لگتا ڪي موروثي سياست جو هي وو ايڪ بهت بڙي بيماري هي جو اب بهت جڙ پڪڙ چڪي هي ميرا خيال هي جماعت اسلامي يا عوامي نيشنل پارٽي يا جو ڇوٽي ڇوٽي پارٽيان دوسري هين ان مين جو انٽرا پارٽي اليڪشن هي وو ڪسي حد تڪ هم ڪهه سڪتي هين ڪي وو هوتي رهتي هين باقي جو بڙي بڙي پارٽيان هين ان مين جس طرح سي وو هوتي هين اليڪشن آپ ڪو پتا هي پارٽي ڪي اندر تو وو آپ ڪو پتا هي ڪي ان ڪا طريقه ڪار ڪيا هوتا هي تو آپ ڪو نهين لگتا ڪي خود پي ٽي آء ڪي اندر ڀي يهي طريقه ڪار هي پي ٽي آء ڪي سربراھ ڪڀي نهين چاهين گي ڪي وو ان ڪي جگه ڪوئي اور لي سڪي ڪوئي اور جو هي وو پارٽي ڪو ليڊ ڪري. نهين وو تو درست هي ڪي سبين صاحب جسٽس وجيه صاحب ني خود اس پي جو هي اعتراضات اٺائي جب ان ڪو يه اسائنمينٽ the گئي اور جب انهون ني تنقيد ڪي تو ان ڪو الڳ ڪر ديا گيا اس ڪي بعد ايڪ ايڪس بيوروڪريٽ نوراني صاحب جو ٿي ان ڪا ايڪ ڪميٽي بني انهون ني ڀي يهي ڪها اور جو يه معروف وڪيل هين حامد خان صاحب ان کا بھی یہی اعتراض تھا کہ انتخابی جو طریقہ کار ہے اس پر اعتراضات تو بہت ہوئے ہیں اور جو پارٹی کا جس میں ان کی فارن فنڈنگ کا معاملہ بھی آیا اور دیگر معاملات بھی آئے وہ بڑے سسپیشس ضرور ہیں لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ اس کی بھی وجوہات میں جانا پڑے گا کہ اگر کوئی انٹرا پارٹی الیکشن کرا دے تو وہ تو سب سے زیادہ جو جمہوریت کے لیے جان دینے والے بھی ہیں۔ तो आपको पता है कि भुट्टो शहीद के बाद जो है तमाम बाबों ने पीपल्स पार्टी के साथ बिट्रेल किया था और घरों में बैठ गए थे, और जो है कारकुनों ने कोड़े भी खाए, सजाएं भी भुगती और खुद सोजियां तक की हैं और सजाए मौत तक हुई है। रजाक झरना वगैरह इतने सारे लोगों को, हम सारी तारीख को इस प्रोग्राम में तो नहीं डिस्कस कर सकते, लेकिन ये एक अमर हकीकत है कि जो है बड़ी जद्दोजहद है। लेकिन वो भी अगर आप पार्टी पे को खुला छोड़ दें, चूंकि एक्स्ट्रा कॉन्स्टिट्यूशनल फोर्सेस भी जो हैं वो ज्यादा मौसर हैं। देखिए ना, मुंतखब पार्लियामेंट तोड़ दी जाती है, मुंतखब आइन को जो है वो सस्पेंड करके उसे कागज का टुकड़ा कह के फाड़ दिया जाता है। तो कहने का मकसद है कि अब 18वीं तरमीम में उसको मरहम पट्टी करके लाए हैं, आज भी वो नजरों में खटक रहा है। तो मैं नहीं समझता कि ये सारी चीजें कोई अलग अलग करके देखनी चाहिए। सियासी जमातों का भी फर्ज ये है कि वो जो है जमहूरियत की जब बात करते हैं तो जमहूरी तर्ज अमल को इख्तियार करें। लेकिन ये है कि ये तो फिर तमाम मुल्क के जो कल्चर है और जिसके अंदर फिर तमाम इदारे अपने अपने दायरा कार में रह के चलें, तो फिर जो है सियासी जमातें भी गैर यकीनी का शिकार नहीं होंगी। तो बाकी ये भी है कि कोई भी नहीं चाहता कि जो है कोई आ जाए। देखिए ना, अगर आप पीपल्स पार्टी की बात करें, आप ये कह सकती हैं कि हो सकता है कि मेरा झुकाव पीपल्स पार्टी की तरफ आपको नजर आए, लेकिन मैं ये कहता हूं कि वो मेरिट के ऊपर है कि अगर बीबी जो है जुल्फकार अली भुट्टो की शहादत के बाद, जिसे अदालती कत्ल कहा जाता है, जेलों में रह के बेगम नुसरत भुट्टो के साथ और सियासी जद्दोजहद के नतीजे में सरबराही की है और उसके बाद उनको भी एलिमिनेट और कत्ल कर दिया गया, तो उसके बाद मैं उसको जो है ना डायनेस्टी और मौरूसी सियासत की उसमें जिमन में नहीं लाता। चूंकि बड़े बड़े मेराज खालिद स्पीकर होते थे, वो केयर टेकर जो है वजीर आजम बन गए और जो है डॉक्टर मुबशर हसन साहब जो हैं वो उन्होंने शहीद गुनवा वाली पार्टी बना ली। तो ये तो पीपल्स पार्टी का अपना भी हालात ये हैं। और खर साहब जिन्हें वजीर गवर्नर भी बनाया, वजीर आला पंजाब भी बनाया भट्टो साहब ने, उन्होंने क्या किया, उन्होंने भी अपनी पार्टी भी बनाई और गद्दारी भी की पार्टी के साथ, बिट्रेल जिसे कहते हैं। तो कहने का मकसद है कि ये अगर हम सबसे बड़ी जमहूरी पार्टी जिसने अवाम की शमूलियत और अवाम की सियासत का आगाज और आइन को तश्कील दिया तमाम सियासी जमातों से मिलके, उनके हालात ऐसे हैं। तो मैं हैरान होता था कि एफ्रो एशियन सोसाइटी के इंटेलेक्चुअल मेराज खालिद जो हैं वो जो है केयर टेकर बेनजीर के अगेंस्ट हुकूमत जो बन रही थी उसके अंदर सारी चीजों में शामिल थे। हम इन हकायक से नहीं कह सकते, लेकिन जब दानिश्वर बात करते हैं वो कहते हैं मेराज खालिद साहब तो बड़े मरंजा मरंज शख्सियत थे। हमें हकायक के साथ चलना पड़ेगा। इससे गैर यकीनी की कैफियत भी पैदा हो रही है और इसके अंदर जो पार्टियों को अपने पाँव की जूती बना के रखने वाले लोग हैं वो भी बिलाशुबा दुरुस्त कह रही हैं कि इससे जमहूरियत कैसे पनपेगी जब अपनी पार्टी के अंदर जमहूरियत नहीं है, जब एक कारकुन जो है वो तनकीद नहीं कर सकता, अपने किसी पॉलिसी मैटर पर इख्तलाफ नहीं कर सकता। तो मैं समझता हूं कि ये बीमारियों की जड़ें हैं। और इस तरह से इस माहौल में जिस वक्त न उनको आप जो लोग 9 मई के वाकयात में हैं उनकी तो मैं ठीक है मजम्मत करूंगा, लेकिन जब वो ड्राई क्लीन करके आ जाते हैं और वो जो है इस्तेहकाम पाकिस्तान में चले जाएं या दूसरी परवेज खटक की जो है पार्टी में चले जाएं तो वो ड्राई क्लीन हो जाते हैं। तो ड्राई क्लीनिंग का मायार भी हमारे यहाँ चूंकि चेंज होता रहता है और किसी की आंख का तिनका जो है कभी कभी वो शहतीर बन जाता है कि इतना बड़ा शहतीर जो है ना वो आंख में डल गया है। तो इस वजह से चाहे बात उसूल की यही है कि अगर कोई जो है इंट्रा पार्टी इलेक्शन के अंदर बेकायदगी करता है तो उसे पूछा जाना चाहिए, लेकिन देखिए उसके लिए आपको वो कल्चर भी बनाना पड़ता है। और क्या 90 डेज में इलेक्शन का ऐलान किया है इलेक्शन कमीशन ने, तो ये भी तो चीजें हैं ना कि वो अपना भी तो दायरा कार देखें कि उन्हें जितने उसमें करना था। देखिए मैं ये समझता हूँ बतौर एक डेमोक्रेट के कि आप जो बैड एलिमेंट होता है उनको, मुझे बताइए इमरान खान को जो है जनरल बाजवा लाए हैं कि मैं और आप लाए हैं, जनरल फैज लाए हैं? तो कहने का मकसद ये है कि हमारी तो कोई जो है ना बात बनती नहीं है, हमारी तो बात कोई सुनता नहीं है। शाहीन साहब, आपने बिल्कुल दुरुस्त फरमाया। सिलसिले को आगे बढ़ाते हैं। क्या हो सकता है, क्या ऑप्शन है पीटीआई सरबराह के पास? उनकी सिस्टर, उनकी जो कोर्ट में जाएंगे जी, और देखिए कोर्ट्स को जो है इन चीजों को सॉल्व करना चाहिए। चूंकि देखिए ना, वो तो जब अपने गोशवारे नहीं जमा कराते माहवार सालाना, तो फिर उनकी मेंबरशिप सस्पेंड होती है। फिर वो जब इलेक्शन कमीशन में गोशवारे जमा करा देते हैं, फिर वो बहाल हो जाती है। तो या तो एक बार पता हो कि जिसकी ने ना जमा कराए वो फारिग कर देंगे। तो जब इस तरह की जो है मोम की नाक है, उसे जब मर्जी जो है जिस तरफ मर्जी मोड़ लें, तो उससे सारी कंफ्यूजन है। तो सुप्रीम कोर्ट में इस सारे के मामला के ऊपर जाके बात होनी चाहिए। हमें पाकिस्तान की यूथ को इंगेज रखना चाहिए ताकि वो मेन स्ट्रीम पॉलिटिक्स में आके मुस्बत किरदार अदा करें। ठीक, शाहीन साहब, ये फरमाइएगा कि इस वक्त जो मुल्क में सियासी सरगर्मियां जारी हैं पीपल्स पार्टी या नून लीग के हवाले से, जिसमें बिलावल भुट्टो जरदारी बड़े हमें एग्रेसिव नजर आते हैं और उनको जैसे ये यकीन हो चला है, या जिस तरह पीपल्स पार्टी कहती रही है कि नवाज शरीफ जिस तरह से आ रहे हैं वो 2018 को रिपीट किया जा रहा है, वही प्रैक्टिस दोहराई जा रही है। बिलावल भुट्टो जरदारी बार बार ये कहते हैं कि जो बुजुर्ग सियासतदान हैं वो घर जाके बैठे, मदरसे में बैठे, मुल्क के लिए दुआ करें, किसी कोने में जाके बैठे और मुल्क की जो बागडोर है वो यूथ, जैसे आपने बात की कि वो यूथ को, नौजवानों को संभालनी चाहिए, उनके पास नए नए आइडियाज है। क्या कहेंगे आप इस हवाले से? बिल्कुल, मैं तो इस बात का, मैं तो बिलावल भुट्टो साहब की बात को बिल्कुल अप्रिशिएट करता हूं कि चूंकि वो खुद जो हैं हमारे अपने अंदाजे हैं और अपना तजज़िया है कि पंजाब के अंदर पीपल्स पार्टी के कमजोर होने की वजह भी वो रवायती सियासत है जिसमें आप जो है उसूलों की बजाय जो है इलेक्टेबल और दीगर चीजों पे गए, पार्टी की नजरियाती बुनियादों की बजाय आप जो है पॉपुलिस्ट चीजों पे चले जाएं कि जी मंजूर बट्टू को ले आए, उसको ले आए, उसको ले आए। फिर वो मंजूर बट्टू की वजह से नजरियाती लोग इधर उधर हो जाते हैं, कोई पीटीआई में जाता है। मैं उन लोगों को लाहौर में जानता हूं जो लोग पीपल्स पार्टी की शान थे, लेकिन बाद वो नून लीग में भी गए, पीटीआई में भी गए, लेकिन बाद जो पिछला इलेक्शन है उसमें मंजूर बट्टू साहब गायब हो गए। तो जब इस तरह की रवायती सियासत होगी जिसे बीबी बीबी का मकसद जो था रिकंसिलिएशन, ये नहीं था कि हर एक के साथ जो है आप शेक हैंड करें बाप पार्टी के बेउसूल लोगों का। नतीजा क्या निकला कि पहले भी बाप पार्टी जो है पीपल्स पार्टी के अंदर शमूलियत का वादा कर चुकी थी, अब भी उनका वादा था, लेकिन जब उन्हें इशारा होता है वो दूसरी तरफ चले जाते हैं। तो ये रवायती सियासत जो है इसको अंडरस्टैंड कर चुके हैं बिलावल भुट्टो और उन्होंने पार्लियामेंट के अंदर आखिरी तकरीर के अंदर ये कहा था कि मैंने बड़ों को, अपने वालिद साहब को, जरदारी साहब का भी नाम लिया और नवाज शरीफ साहब का भी नाम लिया और कहा कि उन्हें कहा था कि हमारे लिए और मरियम के लिए वो सियासत ना करें। बाद उन्होंने कहा लेकिन वो ऐसा नहीं हुआ, हमारे लिए भी वो वैसी ही सियासत छोड़ दी गई है। तो जाहिर है उसके अंदर जो है नवाज शरीफ जो है पहले भी जो है एक मुआहिदे के तहत बाहर गए थे सऊदी अरब में, अब भी मुआहिदे से बाहर गए थे, मुआहिदे से अंदर आए हैं। तो अब जाहिर है कि जो सियासी लोग पीपल्स पार्टी से और जमहूरियत पसंद गए थे इमरान खान के ख्वाबों के पीछे, अब उनको जोर बाजू से जो है इस्तेहकाम पार्टी में भेजा जा रहा है और इसी तरह परवेज खटक को। तो जब आजादाना फैसले नहीं होते तो फिर वो इस मुल्क का सबसे नौजवान जो है किसी बड़ी पार्टी का चेयरमैन जो कि वजारत खारजा जैसे मामलात और स्टेट्समैन का अपना इस्टेब्लिश कर चुका है कि सबसे कम उम्र होने के बावजूद वो वजारत खारजा पाकिस्तान को आलमी तन्हाई से निकालने और जो है आलमी सतह पर मंजरनामे में पाकिस्तान को दोबारा लाने और फ्लड और दीगर मामलात बहुत सारे, लंबा हो जाएगी वो लिस्ट, उनको कर चुके हैं। तो उनका ये दलील ठीक है कि अगर किसी को मौका दिया जाता है तो वो करेंगे। तो मैं ये समझता हूँ कि पाकिस्तान इवन मुस्लिम लीग नून के लिए भी जरूरी है कि वो अपने नौजवान क़यादत को मौका दें। ये जो उनकी अना है कि। क्योंकि वो बार बार कहते थे 3 दफा के वजीर आजम मरियम औरंगजेब और मरियम नवाज तो थक जाती थी कि 3 दफा के वजीर आजम, अब वो कहना चाहते हैं 4 दफा के वजीर आजम, तो 4-0 बराबर है 1-0 के होगा ना, अगर लोग मुतमईन नहीं है। और अगर कोई मुतमईन है वो कहेगा जी ये 4000 गुना ज्यादा तरक्की करा दी है। साहब, तो लेकिन क्या बिलावल इसकी शुरुआत अपने घर से करेंगे? जैसे मौलाना साहब ने बात की तो सबसे पहले तो जरदारी साहब उनकी हिट लिस्ट पर आते हैं, तो क्या बिलावल अपने घर से इसकी इब्तिदा कर सकेंगे? जी, मैं ये समझता हूँ कि जो पिछली CEC में बिलावल साहब ने ये कहा था कि जो फैसले हैं घर में तो वालिद साहब का फैसला है, लेकिन जो पॉलिसी मैटर होते हैं उसके अंदर जो है वो CEC के जो फैसलों की बालादस्ती को मैं तस्लीम करता हूँ। ये बहुत गैर मामूली ऐलान था, बड़ा वेल थॉटफुल सोच समझ के जो है एक उन्होंने बयान दिया था, और उनका नुक्ता नजर तो इलेक्शन कमीशन के बारे में भी मुख्तलिफ आया कि जब जरदारी साहब ने इलेक्शन कमीशन को न्यूट्रल और एंगल से किया कि जब आप जो हैं जाते हैं इनके पास इलेक्टेबल्स के, तो वो कहते हैं कि जी देखिए हवा तो ये बनी हुई है, तो उसके और इलेक्शन कमीशन को जब बुरा भला कहेंगे तो फिर तो रिजल्ट आपके खिलाफ आएगा, तो फिर वो फरमाइशी प्रोग्राम वो पूरा कर देते हैं। बिलावल साहब जो है बड़े मुश्किल हालात में असर्ट कर रहे हैं, और यही उनका खासा है कि वो यंग नौजवान होते हुए पाकिस्तान की मुश्किल तरीन सियासत को बैलेंस रखते हुए अपने जो है सिमत का तयन करते जा रहे हैं। और वो देख लीजिए कि उनका तसलसल है कि जो उन्होंने गलत या सही मैं नहीं कह रहा, लेकिन जो उन्होंने फैसला किया है उसके अंदर एक तसलसल नजर आ रहा है। उनकी KP की पांचों तकरीरें देख लें, उसके अंदर एक तसलसल है। उनकी जो है थरपारकर की जो है तकरीर देख लें, उसके अंदर एक तसलसल है। तो वो एक कॉन्सेप्ट से पाकिस्तान की 70% यूथ, बिलखसूस जो 2.5 करोड़ नया वोटर जो पहली दफा डालेगा वोट, जिसे नहीं पता कि बीबी शहीद के दौर में क्या हुआ, जियाउल हक कौन था, भुट्टो साहब को कैसे खत्म किया गया, और वो आज 18, 19, 20, 21, 22 साल का नौजवान है, उसे इस तारीखी पस मंजर का भी नहीं पता, तो उसको एजुकेट करना सियासी जमात की जिम्मेदारी होती है। मैं समझता हूँ कि बिलावल ने पहला जो है ना बारिश का कतरा जो है अपनी नौजवानों के लिए अमली तौर पर किया है। He is not a cricketer, he is not a hero, लेकिन वो एक सियासतदान के तौर पर, एक स्टेट्समैन के तौर पर एक पॉलिसी मैटर लेके आ रहे हैं, जिसे कोई मीडिया में उसको मजाक भी उड़ा रहा है, और जो रवायती सियासतदान है वो उसमें कोई तहजीब का दायरा ढूंढ रहे हैं। वो पुरानी सियासत को जो है रद्द करने का ऐलान कर रहे हैं। कोई अपने वालिद को या चचा को या नवाज, उन्हें पता है, कम अज कम बिलावल को ये तो ना समझे कि उन्हें नहीं पता कि कल को जाकर पार्लियामेंट के अंदर जो है उन्हें शहबाज शरीफ से भी हाथ मिलाना पड़ सकता है, और जो है सबको मौलाना फजलुर रहमान को भी इंगेज करेंगे। He knows that. लेकिन बात यह है कि जब इलेक्शन में आप जाते हैं तो अपनी सोच, अपने फिक्र और पाकिस्तान की सियासत में तब्दीली का इशारा, कनाया, हिंट, इंडिकेशन कुछ तो आप बताएंगे डिफरेंटली, जो आप कल्चर लाना चाहते हैं, सियासी बदलना चाहते हैं कल्चर, उसको कहना भी तो पड़ेगा ना। तो उसमें जाहिर है कि जब कोई नई बात शुरू में की जाती है उसको बड़ा तनकीद से लिया जाता है। मैं ये समझता हूँ कि ये रवायत तोड़कर बिलावल ने बहुत जुर्रतमंदाना काम किया है, और इसमें कोई तौहीन का मसला नहीं है, कोई 70 साल बाबा का नहीं है। वो एक विजनरी लड़का है और सियासतदान है और लीडर है, तो उनको जो है ना एक अप्रिशिएट करता हूं मैं तो, कि जाहिर है। और यही वजह आज के जो है ना PTI के उस पे मैं कर रहा हूँ कि PTI एक पॉपुलिस्ट एजेंडे पे जा रही है जिसके मैं खिलाफ हूँ। वो मैं I never supported that agenda, वो फाशिस्ट टेंडेंसी है। लेकिन मुझे वो भी तो नौजवान देखने हैं जो राह रास्त पे लाना है जिन्हें, और पॉपुलिस्ट और फाशिस्ट टेंडेंसी से लाना है। आप देखिए सोशल मीडिया पे वो लोग जो हैं जिन्हें तहजीब ये दी गई है कि पढ़ जाओ, तो वो किसी भी इख्तलाफी राय को गाली गलोच से पढ़ जाते हैं। तो जाहिर है उन्हें हम छोड़ तो नहीं देंगे, उसके लिए कोई ना कोई रास्ते का तयन करना होगा। मैं समझता हूँ कि बिलावल is doing wonderful. बहुत शुक्रिया शाहीन साहब, आपने अपना तजिया देने के लिए हमें प्रोग्राम में ज्वाइन किया। नाज़रीन, प्रोग्राम के सिलसिले के पिणु जारी रखंदासीं, पर हिते वक़्तु थियो आहे। مختصر وقفي جو، وٺون ٿا وقفو. Welcome back ناظرين پروگرام جي سلسلي کي اڳتي وڌائينداسين، ڳالهه ڪنداسين سنڌ ۾ سياسي سرگرمين جي حوالي سان. واضح رهي ته سنڌ ۾ پيپلز پارٽي مخالف جيڪو اتحاد آهي ان جون سرگرميون پڻ تمام گهڻيون تيز ٿي ويون آهن ۽ پيپلز پارٽي مخالف اتحاد جو چوڻ آهي، جنهن ۾ نون ليگ جو اهم ڪردار آهي، انهن جو چوڻ آهي ته سنڌ ۾ پيپلز پارٽي جي هڪ هٽي کي ختم ڪبو، جڏهن ته نهال هاشمي نون ليگ سان جن جو تعلق آهي ان جو چوڻ هو ته نون ليگ سنڌ ۾ پنهنجو وڏو وزير آڻڻ چاهي ٿي. ۽ ان سموري سنڌ جي جيڪا صورتحال آهي، سنڌ جي راڄڌاني ڪراچي ۾ جيڪي سياسي صورتحال آهي، ان حوالي سان ڳالهائڻ جي لاء اسان کي سينيئر صحافي ارباب چانڊيو جوائن ڪيو آهي. ارباب صاحب ڀليڪار توهان پروگرام ۾ جوائن ڪيو. ارباب صاحب سنڌ جي سياسي صورتحال ۾ جيڪڏهن ڏسجي ته جوڙ توڙ جو جيڪو سلسلو آهي اهو تمام گهڻو وڌي ويو آهي، جنهن ۾ پيپلز پارٽي جيڪو مخالف اتحاد آهي اهو سرگرم نظر اچي ٿو، نون ليگ تمام گهڻي ايڪٽو نظر اچي ٿي، ڪيئن پيا ڏسو؟ ها جي بلڪل اها ڳالهه درست آهي ته جيڪي مسلم ليگ نون هجي جي ڊي اي هجي ايم ڪيو ايم هجي ۽ جيڪي ٻيون اهي پارٽيون جيڪي بظاهر پاڪستان پيپلز پارٽي جي مخالف آهن جي. انهن پنهنجون سرگرميون تيز ڪري ڇڏيون آهن اها حقيقت آهي ۽ اهو هڪڙي اتحاد يا سيٽ ايڊجسٽمينٽ جي طرف به وڃي رهيون آهن پر هتي معاملو اهو آهي ته هو پنجن سالن ۾ غائب رهيون آهن. هاڻي پنجن سالن کان پوء جيڪا تنظيم منظر عام تي ايندي آهي ته ماڻهو ان کي ان طرح سان ريسپانس نه ڏيندا آهن جيڪي 5 سال لاڳيتو عوام سان رابطي ۾ رهن. بهرحال پاڪستان پيپلز پارٽي سرڪار ۾ هجڻ جي ڪري يا ڪن ٻين سببن جي ڪري سنڌ جي ماڻهن سان يا پنهنجي ووٽرن سان رابطي ۾ رهي آهي. ۽ هن پنهنجو هڪڙو وڏو حلقو سنڌ ۾ هاڻي اهڙو پيدا ڪري ڇڏيو آهي، جنهن کي شڪست ڏيڻ يا ان کي ان کان سرڪار کسڻ ڪرڻ جي کسڻ جي لاء هڪڙا وڏا جتن ۽ وس ڪرڻا پوندا، جيڪي هن وقت هن اتحاد جي صورت ۾ تمام مشڪل آهن. توهان کي هاڻي مان جيڪڏهن جيڪي سياسي ڌريون بظاهر پيپلز پارٽي جي خلاف موجود آهن، هاڻي جي پاڻ گهوٽڪي هلون ته گهوٽڪي ۾ هن وقت صورتحال هيء آهي ته ڪو به اهڙي پيپلز پارٽي مخالف ڌر نه رهي آهي جيڪا گهوٽڪي ۾ مائرن کي، پيپلز پارٽي کي، لنڊن کي ۽ جيڪو آ سو شرن کي ۽ انهن کي شڪست ڏئي سگهي ته معنيٰ اتي جيڪڏهن جهيڙو ٿئي ته متان پيپلز پارٽي جو ورسز پيپلز پارٽي ٿئي پر مخالف جي جاء شايد اتي گهٽ بچي آهي. اهڙي صورتحال ۾ توهان شڪارپور ۾ اچو ته مار اچي ويا جيڪي M P M N A مخالف هئا انهن به اچڻ کانپوء شڪارپور هاڻي ڄڻ ته هڪ طرفو ٿي ويو آهي. لاڙڪاڻي جي صورتحال اها آهي ته معظم عباسي صاحب جيڪڏهن سڀاڻي پاڪستان پيپلز پارٽي جوائن ڪري ته پوء لاڙڪاڻي ۾ رڳو جي يو آء ئي آهي جيڪا مقابلو ڪرڻ جي پوزيشن ۾ آهي، باقي ڪا ڌر ناهي. دادو ۾ توهان کي خبر آهي ته تقريبن تمام ڌريون هن وقت پاڪستان پيپلز پارٽي سان آن لائين آهن. حيدرآباد جي سچوئيشن اها آهي ته هاڻي ميئر پيپلز پارٽي پنهنجو کٽيو آهي. بدين ۾ جيڪو آهي هڪ سيٽ رڳو جي ڊي اي وٽ آهي جيڪا به هن واري کٽڻ هنن کي ڪافي مشڪل ٿيندي ڇو جو ارباب لطف الله پنهنجي ڀاء کي يا جيڪو جمالي صاحب اتي آهي ان کي سيٽ ڏيڻ جي پوزيشن ۾ اچي رهيا آهن ائين ٿرپارڪر ۾ هاڻي توهان پيپلز پارٽي جو جلسو ڏٺو. هي مان اها ڳالهه ڪيان ٿو جيڪا هينئر تازو تازو ٿي آهي جيڪا عوام پاڻ ڏٺي آهي. ٿرپارڪر ۾ تمام وڏو جلسو ٿيو جنهن ۾ سڀني کي خبر پئجي وئي ته ٿرپارڪر ۾ پيپلز پارٽي کي هارائڻ هاڻي تقريبن ارباب غلام رحيمن جي لاء نه صرف مشڪل آهي بلڪه هاڻي ناممڪن آهي. ائين ئي توهان عمرڪوٽ ۾ ته سڄي سنڌ ۾ جيڪڏهن توهان صورتحال جو اسان سيٽ باء سيٽ جائزو وٺون ته جيڪي 130 سيٽون آهن سڄي صوبائي اسيمبلي جون ان 130 سيٽن مان مخالف جيڪي آهن اهي گهٽ ۾ گهٽ ايتريون سيٽون کڻن جو هو 85 جي هڪڙي انگ ۾ جڏهن اچن هتي سنڌ اسيمبليء ۾ ۽ ان کان پوء هنن کي اعتماد جو ووٽ ملي ۽ هو پنهنجي وڏ وزارت ٺاهين. منهنجي ناچيز راء جي موجب يا جيڪو منهنجو صحافتي تجربو آهي، هن وقت تائين جيڪي به مخالف ڌريون آهن، هنن وٽ ايتري اڪثريت اهڙا ماڻهو يا اهڙيون ڌريون اڃا تائين انهن سان نه گڏيون آهن، جيڪي سنڌ ۾ حڪومت ٺاهڻ جي پوزيشن ۾ هجن. پر اها دعويٰ ان جي ڪري ڪئي ويندي آهي ته جيئن ووٽر جيڪو آهي اهو پاڻ ڏانهن اچي، ڇو جو ووٽر کي به ته آخر ووٽ ڏيڻ جي لاء سبب گهرجي نه ته بابا مان ڪنهن. پريشر سسٽين ڪرڻ جي ڪوشش ڪئي وئي آهي هميشه جيئن پيپلز پارٽي جنهن کي تمام گهڻو لائيٽ ورتو آهي. سنڌ جي ٻين ضلعن جي صورتحال بلڪل چٽي آهي جيئن توهان ٻڌائي ته پيپلز پارٽي جي مخالف جيڪو آهي اهو ايڏو مضبوط ڪونهي جو پيپلز پارٽي کي خوف هجي پر سنڌ جي ٻين ضلعن کي ڇڏي جيڪڏهن سنڌ جي راڄڌاني ڪراچي جي پوزيشن جي حوالي سان ڳالهه ڪجي ته ايم ڪيو ايم تان نٿا سمجهو ته جيڪو دعويٰ ڪري پئي ته اسان 2013 جي پوزيشن تي واپس اينداسين ڪراچي ۾ سنڌ جي راڄڌاني ڪراچي ۾ مقابلي جي ڇا صورتحال پيا ڏسو؟ جيڪا ايم ڪيو ايم جي اها دعويٰ آهي سوري مان ان سان اتفاق نٿو ڪيان. ڪا زور زبردستي ٿي وڃي جنهن جو هاڻي دور نه رهيو آهي. اڳي ايم ڪيو ايم کي جيڪو به ووٽ ماضي ۾ پوندو رهيو آهي ان ۾ اهو ٿيو آهي ته توهان پولنگ اسٽيشن تي بيٺؤ ۽ توهان کي اچي ڪنهن ورڪر چيو توهان جو ووٽ ٿي ويو. اهو اها صورتحال هاڻي پاڪستان ۾ ناهي. پاڪستان ان صورتحال مان گذري چڪو آهي. ڪراچي به ان صورتحال مان گذري چڪو آهي. ڪراچي ۾ جيڪو اردو ڳالهائيندڙن جو ووٽ هيو اهو هن وقت ٽن حصن ۾ ورهايل آهي مان توهان کي ٻڌايان هڪڙو ان جي باني جنهن جو تعلق لندن سان آهي ۽ اهو چوندو بائيڪاٽ ته اهو حصو بائيڪاٽ ڪري ويندو ٻيو جيڪو ووٽ ناراض ٿي شفٽ ٿي ويو آهي پي ٽي آء ۾ ۽ ٻين سياسي ڌرين ۾ ان جي واپسي هاڻي ناهي ۽ ٽيون ووٽ آهي جيڪو هن وقت جيڪا هن وقت جيڪا ايم ڪيو ايم آهي اهو آهي. اگر ان جي طاقت جو اندازو توهان هن وقت جيڪي به ننڍيون چونڊون ڪراچي ۾ ٿيون ان مان لڳائجي، ووٽ جيڪي انهن کي نڪتا آهن اهي 10,000 کان وڌيڪ ڪنهن به اين اي جي سيٽ ۾ نه نڪتا آهن. اين اي جي سيٽ هوندي آهي 3 لک 4 لک ووٽن تي ٺيڪ آهي نه ته اگر 3 لک 4 لک ووٽن مان توهان کي ووٽ ملي ڏهاڪو هزار ۽ پوء توهان اها دعويٰ ڪيو ته ڪراچي مان توهان کٽي سگهو ٿا اهو هن وقت ممڪن ناهي. هاڻي وري اچون ايم ڪيو ايم جي هن ڳالهه کي ته M Q M Muslim League Noon سان ملندي يا ايم ڪيو ايم ڪنهن ٻئي ڌري سان ڌرين سان ملي هتي ڪو ڪراچي ۾ مانڌاڻ مچائيندي. اهي پنهنجن پنهنجن حلقن کي ووٽ ڏيڻ کي ترجيح ڏيندا آهن، تنهن جي ڪري ان صورتحال ۾ اهو چوڻ ته ايم ڪيو ايم پراڻي پوزيشن ۾ اچي ويندي اها ڳالهه درست نه ٿي لڳي. ها هن وقت پيپلز پارٽي ڪجهه بهتر پوزيشن ۾ آهي ماضي جي مقابلي ۾ ڇو ته هنن جو ميئر انهن وٽ آهي، ڊپٽي ميئر انهن وٽ آهي ۽ سواء سينٽرل جي باقي ضلعن ۾ هنن جا خاصا ووٽ پيا آهن، هنن جون يو سيون آهن، هنن جا ٽائون ناظم آهن ۽ ان کان سواء هي آهي ته ملير ۾ هينئر جيڪي ڇهه سيٽون ٺهيون آهن صوبائي جون، اهي ڇهه ئي ۾ ڇهه ئي سيٽون جيڪو آهي اهي پيپلز پارٽي جي حق ۾ آهن، ٽي قومي جون ان جي حق ۾ آهن. ائين توهان لياري اچو ته لياري پوزيشن هاڻ 2018 واري ناهي، لياري مٽجي ويو آهي، لياري ۾ هاڻي مڪاني چونڊن ۾ پيپلز پارٽي کٽيو آهي، ان کان علاوه ڪياماڙي مڪمل طور پيپلز پارٽي کٽيو آهي، هاڻي هڪڙو نئون تڪ ٺهي پيو ڪراچي ۾ اين اي جو، اهو ان ۾ به پيپلز پارٽي سرسري حاصل ڪري سگهي ٿي. پيپلز پارٽي جو مقابلو جيڪو ڪراچي ۾ آهي اهو ايم ڪيو ايم سان ناهي، نه نون ليگ سان آهي، هن جو مقابلو وري به پي ٽي آء سان آهي، جيڪا سروي. پنهنجي خاموشي سان ووٽ ڏئي پنهنجي گهرن ڏانهن منتقل ٿي سگهي ٿو. هاڻي نتيجا ڪيئن ٿا نڪرن اهو وري اليڪشن کان پوء جو سوال آهي. ان کان اڳ ۾ خدشو ظاهر نه ڪجي جو سپريم ڪورٽ اسان کي جهليو آهي ته توهان اليڪشن جي باري ۾ اهي خدشا بشا پيدا نه ڪيو ته هاڻي جي صورتحال ۾ پيپلز پارٽي پهرين جي مقابلي ۾ وڌيڪ بهترين پوزيشن ۾ ڪراچي ۾ ڏسجي رهي آهي ۽ منهنجي خيال ۾ هڪ سيٽ به پيپلز پارٽي ماضي جي مقابلي ۾ وڌيڪ کڻندي ته جيڪا اها دعويٰ ايم ڪيو ايم جي آهي ايم ڪيو ايم کي ته ڏاڍو ڏکيو فيس ڪرڻو پوندو نون ليگ ڀلي ان سان گڏجي به وڃي پر ووٽر جيڪو آهي اهو جيڪو شفٽ ٿي ويو آهي ان کي واپس آڻڻ هن ايم ڪيو ايم جي وس جي ڳالهه ناهي ڇو جو هن ۾ خود اڃا تائين پاڻ ۾ به وڏي پيماني تي ڌڙا موجود آهن. جي. ٺيڪ سپريم ڪورٽ اهو چيو آهي ته چونڊون ٿينديون يا نه ٿينديون ان تي نه ڳالهائجي باقي ٿيندو ڇا ان تي ضرور ڳالهائي سگهجي ٿو وڏي مهرباني ارباب صاحب توهان پنهنجو موقف ڏيڻ لاء اسان کي پروگرام ۾ جوائن ڪيو. ناظرين سنڌ ۾ سياسي صورتحال هلچل جي حوالي سان سينيئر صحافي ارباب چانڊيي جو تجزيو توهان ٻڌو يقينن جيستائين چونڊون ٿينديون تيستائين اهو سلسلو جاري رهندو، سنڌ هڪ ٻئي جا مخالف اتحاد ٺهندا ۽ جڙندا رهندا، ماڻهن جي شموليت جو سلسلو پڻ جاري رهندو. انهي سموري صورتحال تي اڄوڪي پروگرام کي پڻ اسان ترتيب ڏنوسين. اڄ جي پروگرام جو وقت پڻ هتي پنهنجي پڄاڻي تي پهتو. ايندڙ پروگرام تائين ڏيندا اجازت. الله واهي.